इस कुश्ती में कुछ भी हो सके। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बाहर चले गए। बहुत बढ़िया कुश्ती भाई। तकड़ा बहन चोदो। बहुत जान के झोटे हैं भाई। एक वेट है 90 केजी का होगा देवगढ़ वाला, और कम से कम 85 किलो का छोटा भी है। के होगा इस कुश्ती में, कुकर हो। Danger position. मार दिया छोटा, छोटा मार दिया। फर्स्ट टाइम तो छोटा की हार होएगी इस कुश्ती में। चलूगी। आज छोटा पहलवान ने संन्यास लिया, आपका गाम खातर बहुत साल खेल्या, तो आपने का के कहना है जी छोटा पहलवान की, जो आपने कुश्ती काश्ती देखी, सारी बातां बारे में थोड़ा बहुत बताओ छोटा। भाई, बहुत बढ़िया गांव का मान सम्मान रख्या भाई साहब छोटा ने, कई सालों तो गांव का नाम ऊंचा करया है। देखो, एक दिन होना है, एक दिन यो संन्यास लेना है भाई। भाई की उम्र भी मतलब 40 के करीब जा रही है, तो उसने पहले कह दिया था भाई, जो भी मतलब हमारी रिक्वेस्ट पर कुश्ती करी थी भाई साहब ने, बोला, "मेरी लास्ट कुश्ती होगी भैया।" तो उसने मतलब पहले ही बोल दी थी ये बात। मतलब बड़ी दुख की बात है भाई, गांव का मतलब नाम वो ही था, बाकी और कुछ इसा रह भी को रहा कोई। हम कोशिश करें हैं भाई संगठन की तरफ से, मतलब नए पहलवान उठे, गांव का नाम कुछ आगे बढ़ावे। थोड़ा जी दुख इस बात का है मन्ने भी, जुकर आपने पहले पता चल गया था कमेटी ने भाई छोटा संन्यास ले हुआ, जो छोटा ने मान सम्मान मिलना चाहिए था नहीं, जिस तरीका तै उसने गांव का नाम रोशन करा, गांव गांव का नहीं, एरिया में भी, हिमाचल, यूपी, पंजाब है, जो आसपास हिसार केसरी भी रह लिया जी वो छोटा, हमें पता इस बात का, आज तक कम से कम 7-8 साल पहला, तो मान सम्मान नहीं मिला जी छोटा ने, जो संन्यास लेवा खिलाड़ी वो मिलना चाहिए था आखिरी में। चलो भाई देखो, वह है, ये तो मतलब एक जो सभ्य कमेटी की बात हो जाए है, वह मान सम्मान करा पे, मतलब उस लेवल पर असली बात तो क्या है, गांव की मान लो पंचायत की तरफ मान लो कोई कमेटी मान लो इसी कोई है नहीं, तो तब छोटी कोशिश करी थी अपन एक हो जाओ, मतलब नहीं पहले हम लोग होया करते नॉर्मल था, छोटी कोशिश करी आगे भाई करांदे रहा। अपने छोटे भाई साहब पहले वो जोग एक मिनट आना भाई, ये मेरे तो ज़्यादा जाना है, मैं इस लाइन में छोटे अपने नाम गिरामी। 2-2.5 साल खेलना है बरवाला आइडल करवाना था। बहुत बढ़िया व्यवहार है, इतना एक आप शरीफ आदमी का करें, बिल्कुल नेक दिल, सबसे मिलके चलनी है। बिल्कुल इससे आपका गांव का नाम बहुत दूर दूर तक अड़े हरियाणा में नहीं थी, पंजाब, हिमाचल, सब जगह नाम कमा रखे, सब जगह बड़े बड़े दंगल जीते थे। आज ये कुश्ती आ रहा है तो आप इसका उम्र का ही तकाजा मानो कोई और? ना, ना, ये तिलसनबाजी खेम है, यो हारा होगा, इसी पक्का हारा होगा, मन्ने हारा होगा भाई। हाँ, बिल्कुल। दिन होया करे। कोई बात नहीं है, तो हार जीत गाँव तो इसने गाँव में हौसला टूटे, कोई दिक्कत नहीं। दोबारा इसकी कोशिश कराएं भाई, छोटा ना दोबारा बहुत बड़ा विश्वास है इसमें, बहुत विश्वास। ग्राउंड में दोबारा उतारने की कोशिश बिल्कुल उतरेगा, उतरेगा, बिल्कुल उतरेगा, मन्ने विश्वास है। चलो ठीक है। ठीक है जी, बहुत धन्यवाद। हाँ जी। अब ले मास्टर जी आंदा पूछा है भाई छोटा पहलवान के बारे में, किसा के पहलवान था कुकर के? बहुत बढ़िया था, शुरू से देखते आन लग रहे हैं, बहुत बढ़िया व्यवहार था, अच्छा बालक था गांव का, बहुत ही बढ़िया, कई बार गांव की बहुत इज्जत बचाई है भाई साहब ने, और बहुत बहुत धन्यवाद इसने आज जो संन्यास का, हाँ, बहुत नाम करे है। चलो, पहलवान है क्या अपना, पहलवान तो ही पूछा है, उसके विचार लेवां। दीपक, 75 किलो में स्टार है इस टाइम, इसते ही पूछा है छोटा पहलवान के बारे में, किसा पहलवान कुकर है। राम राम जी, आज है छोटा पहलवान ना गाँव तक तो ले लिया संन्यास, पता नहीं बाहर का, बाहर ही कोशिश करांगे वो कुश्ती कराए मनाने की पूरी। तो आप ये बताओ, छोटा ही कैसी कुश्ती रहा करते लड़न में, किसा पहलवान था कुकर के था? आप तो हर दंगल में जा कुश्ती देखा करते। बढ़िया पहलवान था भाई, अपना ठीक लड़या करता, जो नरम पा जिंदा उस गल्ला भाई ठीक, चोट फेट का बहुत ध्यान रख्या थी, और भाइयां का भी, खुद का भी थी ध्यान रख्या, किसी का ना चोट पहुंचाई भाई, ना अपना खाई, बढ़िया पहलवान रह लिया भाई। और भाई ने गुड़ाई करी नहीं, बढ़िया करी भाई। इसती कम से कम 20 साल कुश्ती लड़ी छोटा पहलवान ने, किसी पहलवान का चोट नहीं मारी, ना कोई शिकायत आई, ना कहीं व्यवहार में गलत निकलिया भाई। ये पहलवान जी यहाँ कहना, हर कुश्ती में भी बहुत कैसा था जी कुश्ती? बढ़िया गुड़ाई करया करता भाई, काटा गुड़ाई करी है, घणे घणे दंगल मारे भाई, झंडी पे लड़या करता भाई अपना। तो आज संन्यास लिया है तो आपका कुछ? भाई संन्यास तो यही है, अभी उम्र हो रही थी भाई की, ये उम्र का तकाजा है भाई। मायूसी तो हो रही है बस, सारे पहलवाना का भी होई है, गाँव वाला का भी होई है। 38 साल को थोड़ी को नहीं होंदी भाई, और आज भी नए बालकां ते तकड़ा है, ठीक से, हार जीत किस्मत की हुआ है। जय। संन्यास भाई साहब, ये भी विचार। भाई साहब, हाथ जोड़ के गुजारिश है भाइयां तै और गाम राम तै, भाई आपके बच्चा ने इस काबिल बनाओ भाई, कोई बाहर तै आवे उसके मुकाबले में खेलनी अभी एक हो जाए तैयार बच्चा, तो भाई आपके बच्चा में ध्यान दो। बस यही सुझाव है भाई। और भाई, जो अपने पुराने पहलवान थे, गूंगा पहलवान, गूंगा पहलवान का नाम तो जाना जावा है। बाकी अपने एरिया में छोटे तो पहला थे जो गांव के इसती भी बहुत नाम रोशन करया है। और भी गांव का नाम बहुत बाहर गांव का रोशन करया है। हम जाणा हिमाचल यूपी में बहुत यो बुलाया है, मेरे भी यार मित्र से हैं, इसने नू कौन जड़े गेड़ना ओड़े गेड़ दे भाई। हिंद केसरिया ने गेड़ लिया भाई इससे। और फ्री में कुश्ती कराओ, यो नू बड़वाला हुआ, ये नू कौन ओड़े गेड़ना है। और 3 मिनट तो जब हाजिर लियो हाथ का लेकिन 3 मिनट में गेड़ेंगे ना। हाँ, या तो सही भाई। मेरे भी यार दोस्त बतेरे हैं। चल, चल। नू का बताए दिए, फिर कौन बहस हो जी? ना, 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 ना। गरीब आदमी तारे पर यहाँ काम करे, खड़ा, खड़ा, खड़ा। तेरी तो जीत, हार में भी जीत है छोटे। चल, कोई बात नहीं। बहुत साल गांव का एरिया नाम रोशन करा है। हिसार केसरी का भी खिताब इसके जीत चुका था पहले। चलो, आज उम्र का तकाजा है, 38, 37, 38 साल उम्र होगी, वो 24-25 साल का है। बालक गाबरू हो रहा है, खुद छोटा पहलवान, 15 साल का लड़का है, 10-15 साल का। इसका लड़का, तो छोटा ने गाम की इतनी इज्जत राखी, इतनी कोई और पहलवान ने नहीं राखी। 20-25 साल तक, 20-25 साल तक गाम का नाम छोटा पहलवान ने रोशन करया। दुख की बात, आज हार के साथ छोटा ने संन्यास की घोषणा करी है गाम में। आज भी कोई ऐसा वैसा पहलवान छोटे को हरा नहीं सकता। इतनी उम्र में भी, 37-38 साल छोटा की उम्र हो ली, पर इस बात का दुख है, आज छोटा संन्यास की घोषणा करी है। छोटा दोबारा हमें इस गांव में कुश्ती करता हुआ नहीं मिलेगा, उसको इस बात का बहुत दुख है। और बाकी छोटा ने बहुत बढ़िया कुश्ती लड़ी है भाई। हारया मन लागा पहली बार हो रहा है, नहीं, बहुत बढ़िया, अच्छी अच्छी। ग्रामीणा ने पूछा है, छोटा ने अपना खेल जगत में जो गांव में खेल ली है, बाहर भीतर कितना गांव का नाम रोशन है, किसा प्रदर्शन दिखाया है? राम राम भाई साहब, राम राम भाई साहब। आपका नाम भाई? बजरंग है जी, गुराना बजरंग। ऊंचा बोल भाई। छोटे ने बहुत बढ़िया कुश्ती दिखाई है, कई सालों से दिखा रहा है यो गांव में। ये कई सती थी भी घर की मान ले, उसका कारण है मान ले घर का नहीं करता, मान ले बहुत बढ़िया करया है गांव में, रोशन नाम करया है कई सालों तक। ये भी आगे भी मान ले आज संन्यास ले गया हो, मान ले घर की स्थिति सी है जैसे मान ले गांव में कई बार बहस हो जाती है ऐसी। गरीब परिवार से। गरीब परिवार से है और आज संन्यास ले गया छोटा गुराना। बहुत दुख हुआ इस बात का जी हमें। आगे मैं चाहूँगा कोई नई पीढ़ी में नया युवा उभरे और इसे की उसमें मान ले बढ़िया नाम रोशन करे गुराना। बहुत बहुत धन्यवाद। और चलू रात छोटा पहलवान ने जो आज संन्यास लिया, इसके बारे में आप क्या कहना चाहो? किसी भाई, पहला कुश्ती दिखाई गांव खातर, छोटा ने किसा गांव में है नहीं, बहुत बढ़िया कुश्ती करी छोटा ने, आज लग पूरा गांव की इज्जत रखी है। बहुत बढ़िया प्लेयर था और इससे बढ़िया प्लेयर शायद ही हमारा गांव में होगा। ये मैं नर्वस आ गया हूँ शायद। बड़ा दुख की बात आज है, भावुक होने की स्थिति आ रही है। छोटा बहुत ईमानदार। राम राम पहलवान जी, कोच।